जब से आए हाय कोइले बाटे पीछा जब से देनी दही चटाई कोइले बाटे पीछा जब से देनी दही चटाई चुमा मांगेला सखी दुल्हा के भाई चुमा मांगेला सखी दुल्हा के भाई मड़वा में कोहेला आके आए हाय मड़वा में कोहेला आके नंबर हमरा चाहिए मड़वा में कोहेला आके नंबर हमरा चाहिए चुमा मांगेला सखी दुल्हा के भाई चुमा मांगेला सखी दुल्हा के भाई मनीष रक्सौल दुल्हा के भाई चुमा मांगेला सखी दुल्हा के भाई जयमाला में आके सखी मरलस बड़ स्टाइल खिंचत रहे फोटो उतल रहे मोबाइल जयमाला में आके सखी मरलस बड़ स्टाइल खिंचत रहे फोटो उतल रहे मोबाइल ऊपर झापर भइल सखी ऊपर झापर भइल सखी लागे हमें पटाई चुमा मांगेला सखी दुल्हा के भाई चुमा मांगेला सखी दुल्हा के भाई मनीष रक्सौल चुमा मांगेला सखी दुल्हा के भाई दुल्हा के भाई घर में बोला के जब हाथ गोड़ रंगनी दाब दुब कोइले तो चिल्ला के सखी भवनी जाके सखी भवनी घर में बोला के जब हाथ गोड़ रंगनी दाब दुब कोइले तो चिल्ला के सखी भवनी असुकल बेला थार असुकल बेला थार दिले जब सताई चुमा मांगेला सखी दुल्हा के भाई चुमा मांगेला सखी दुल्हा के भाई मड़वा में कोहेला आके मड़वा में कोहेला आके नंबर हमरा चाहिए मड़वा में कोहेला आके नंबर हमरा चाहिए चुमा मांगेला सखी दुल्हा के भाई चुमा मांगेला सखी दुल्हा के भाई डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो छौड़ा दाना।